यशोदा के नंदन तोरी आरती गाऊं। यशोदा के नंदन तेरी आरती गाऊं। मोर मुकुट पीताम्बर सोहे। हे प्यारी बंसी मेरो मन मोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। युगल छवि पे बलिहारी जाऊं। ओ युगल छवि पे बलिहारी जाऊं। श्री बांके बिहारी तोरी आरती गाऊं। हे सांवर युगल बलिहारी जाऊं। बांके बिहारी तो। कुंज बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तोरी आरती गाऊं। प्रथमान्यासन्नादयनागं महिमानः सचन्द्रचन्द्रपूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। भगवती कात्यायनी च विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ मणिभ्या निवासाय च विद्महे भक्तजनप्रियाय च धीमहि तन्नो श्री सांवलिया सेठ प्रचोदयात्। नाना सुगंधि पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पांजलिर्मया दत्ता गृहाणां परमेश्वर हृदांगाय सपरिवाराय सायुधाय शक्ति आनंद कोटि ब्रह्मांड नायक प्राण पुरुषोत्तमाय नमो नमः। चरणारविंदे मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि। यानि कानि च पापानि जन्मांतरकृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणायां पदे पदे। बोलिए गजानंद गणपति महाराज की जय। बोली सको, बोल गजानंद गणपति महाराज की, सांवरिया सेठ की, कृष्ण कन्हैया लाल की, राधे रानी सरकार की, अपने अपने गुरु माता पिता की, भागवत महापुराण की। शिव नमः पार्वती पते, हर हर महादेव हर। सभी अपने स्थान पर विराज जाइएगा, कथा का श्रवण करिएगा। कोई भी एक यजमान ऊपर पधार जाइए। हरिओम, हरिओम। हरिओम। हरिओम, श्री राधे, हरिओम। बोलिए सद्गुरुदेव भगवान की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। हरि ओम। हरि ओम सिया राम। ओम सिया राम हरि ओम। ओम सिया राम हरि ओम। ओम। ओम सिया राम हरि ओम, सिया राम हरि ओम, ओम हरि ओम। हरि ओम। सा नी ध रे नी ग रे नी ध रे नी सा। मैं तो अरज करा गुरु थाने, हे चरणा में राखजे म्हाने। चरणा में राखजे म्हाने रे, चरणा में राखजे म्हाने। मैं तो अरज करा गुरु थाने, चरणा में राखजे। चरणा में राखजे म्हाने, चरणा में राखजे म्हाने। मैं तो अरज करा गुरु थाने, चरणा में राखजे। गुरुवर सरवर भरियो भारी, जिमें न्हावे नर और नारी। गुरुवर सरवर भरियो भारी, जिमें न्हावे नर और नारी। हे गुरु घट से पार उतारो, जय हो। गुरु घट से पार उतारो, चरणा में राखजे। गुरु मात पिता सुख भ्राता, स्वार्थ का है सब नाता। गुरु मात पिता, स्वार्थ का है सब नाता। अरे गुरु तारण तरण विधाता, गुरु तारण तरण विधाता, शरणा में राखजे माने। तो अरज करा गुरु थाने, शरणा में राखजे माने। जय हो। शरणा में राखजे माने, शरणा में राखजे। बोलिए सच्चिदानंद भगवान की जय हो। कम पड़ रही आवाज। ओ। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वती नमः। श्री सांवरिया सेठाय नमः। श्री हनुमंताय नमः। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरि पादपंकजम्। नमो देवी महादेवी शिवाय सततं नमः। नमः प्रकृत्य भद्राय नियता प्रणता स्मता। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरुरेवाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। कथा प्रारंभ होत है और सुनो राम भक्त हनुमान। आसन लेना प्रेम से कर सीतापति का ध्यान। बोलिए बालाजी महाराज की जय। वसुदेवं सुतं देवं कंस चाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु। बोलो सांवरिया सेठ की जय। हनुमान जी महाराज। तीसरो दन है आज, है नी? ने फेर भी अगर नी बोलो जय तो देख लीजो, आपके हिसाब से पाणी भी हो जाएगा, है नी? बोलिए हनुमान जी महाराज की, पिपलेश्वर महादेव की, पशुपतिनाथ की जय। आइए, बड़े भाव से अपनी वाणी को, अपने मन को एक चित्त कर करके भगवान बालाजी महाराज की, सांवरिया सेठ की शरण में बैठते हैं और बड़े भाव के साथ में गाते हैं। हो किशोरी राधे, हो श्यामा प्यारी राधे, किशोरी राधे, श्यामा प्यारी राधे, हो मेरो प्यारो नंदलाल, किशोरी राधे। मेरो प्यारो। प्यारो नंदलाल किशोरी राधे। ओ मेरो मदन गोपाल किशोरी राधे। ओ मेरो मदन गोपाल किशोरी राधे। जय हो। हो मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। हे मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। हे किशोरी राधे, सबकी प्यारी राधे। किशोरी राधे, सबकी प्यारी राधे। हो मेरो, हो मेरो, हो मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। हो मेरो मदन गोपाल किशोरी राधे। हे जी मेरो मदन गोपाल किशोरी राधे। मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। हो मेरो मदन गोपाल किशोरी राधे। मेरो मदन गोपाल किशोरी राधे। किशोरी राधे रे श्यामा प्यारी राधे। किशोरी राधे श्यामा प्यारी राधे। किशोरी राधे रे प्यारी प्यारी राधे। किशोरी राधे हो प्यारी प्यारी राधे। हो मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। हो मेरो मदन गोपाल किशोरी राधे। मेरो मदन गोपाल किशोरी राधे। हो मेरो मदन गोपाल किशोरी राधे। हो मेरो प्यारो नंद। हुण्यो नी? तो आगे बोलनो हंडे। हो मेरो प्यारो नंद, हो किशोरी राधे, श्यामा प्यारी राधे किशोरी। हो मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। ये भगवान का नाम है, है नी? ने अतरी देर थी आपे वणास को लई रहा था। रोज तो हवेरा में उठी ने बाबूजी लांबो छोटो तो करा जाने, एक दिन और भगवान को नाम ले लो तो कई फर्क पड़े? हैं? अच्छा, रोज लोगा काल के बाद कुण लेगा देखा? बताओ तो, कुण लेगा? आज को दिन और आप भजन कर लोगा तो काले को इन बईरो कटे मंदिर पे, है नी? ये महादेव जी बात बैठा बात तो अशा जागा सब के फिर नजरे भी नी आएगा, हैं? ये आज को दिन है जो और ये बेरा वही गया है, नी तो काले देखो आप पूर्णाहुति वेवा दो ने प्रसाद वटवा दो, हैं? पछे वणा ने होदना पड़ेगा का कुण कुण बैठा था यहाँ हवन में। ये तो हमारी स्थिति है। उसके बाद भी अगर अपन भगवान का भजन नहीं कर सके तो कोई मतलब नहीं। हम मंदिर बना लेते हैं, घर बना लेते हो, घर बनाने से काम नहीं चलता है साहब। हैं? रोज उठीने में कचरो भी काढ़नो पड़े, पोतो भी लगानो पड़े, है नी? घर में रो तो सफाई करनी पड़े। खाली भगवान बेवाड़वा ती ज काम नी चाले महाराज, हैं? ये मंदिर आपने बना लिया, सब अच्छा है, हैं? लेकिन यहाँ पे उसकी सेवा भी करनी पड़ती है। बिना सेवा के कोई फल नहीं मिलता है, है ना? तो सेवा करनी जरूरी है। परमात्मा की सेवा करो, भगवान की सेवा करो। हाँ, माना कि आप लोग अंदर नहीं जा सकते हो हनुमान जी के वहाँ, लेकिन भोलेनाथ के वहाँ तो जई सको नी। हैं? भोलेनाथ बई जाएगा तो जल हम चढ़ा देंगे। कैसे? बड़े भाव से, स्वार्थ के नहीं, स्वार्थ तो कोई भी नहीं आगा। मालूम ही कदी आगा, हैं? जन जनाना के काम पड़े के भोलेनाथ एक लोटियो जल चढ़ी रहा है, माको काम नी वई रह्यो, काम कर दीजो, कि जदी आगा, हैं? पर निस्वार्थ नहीं आते हैं। और जो परमात्मा के चरणों में निस्वार्थ चला जाता है ना, उसको परमात्मा बिन मांगे सब कुछ दे देता है। पण आपी मालूम कई करा, हैं? ये सात वार होते हैं ना, रविवार से लेकर के शनिवार तक के, अणा सात वार में आपी सात तरह का भगवान बदलला, हैं? सात तरह का आपी भगवान बदलला, एक भगवान नहीं, सात तरह का भगवान। देखो आप, आज कई वार है? रविवार, यानी आज ती दन अपना शुरू हुए रविवार ती। देखो आप, रविवार के दिन आदमी जावे माता जी कने के, "हे माता जी, मारो काम नी वई रो, यो काम नी वई रो, वो काम नी वई रो, एक काम करो, अगलो रविवार आवे अतरो जतरी मारी घर की समस्या है, सब खत्म कर दीजो।" ने जावेगा ही माता जी के वहाँ, हाथ में थाली लेगा, पूजा की चालेगा। होले के पूजा की थाली, जोत मन की जगा ली, तेरी आरती उतारूं मोरी माँ। ओ तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों में वारूं मोरी माँ। होले के पूजा की थाली, जोत मन की जगा ली, तोरी आरती उतारूं मोरी माँ। तू जो दे दे सहारा, दुख जीवन का सारा, तेरे चरणों में वारूं भोली माँ। माता जी के वहाँ जाएंगे, थाली सजा ली बढ़िया के, "हे माता जी, आपके चरण में आया, आज रविवार है, अगलो रविवार आवे, अतरे मारी सब समस्या को हल कर दीजो। हैं? मारा छोरा की हगई नी वीरी, करी दीजो, नानी को मांडो नी वई रो, करी दीजो, घर में पया नी टकी रहा है, कई समस्या दूरा कर दीजो, घर का बीमार घणा रे।" अनेका अनेक प्रकार की समस्या लेकर के माता जी के पास पहुंच गए। अगलो रविवार आवे अतरे माता जी नी करे तो वो रविवार छोड़ेगा, सोमवार के दिन एक लोटियो भरियो जल को और ओ मैं तो शिव ही शिव को ध्याऊं, जल सों स्नान कराऊं। मैं तो शिव ही शिव को ध्याऊं, ध्याऊं। जल से स्नान कराऊं। भोलेनाथ के मंदिर में एक जल का लोटा भर कर गए, "हे भोलेनाथ, आपकी शरण में आया ने एक लोटो जल चढ़ेगा है। हे भोलेनाथ, आपके ऊपर जल चढ़ायो, अगलो सोमवार आवे अतरी जो मारी समस्या है नी, सबने दूरा कर दीजो। ने माके जो काम वगड़ी रहा वी काम वणाई दीजो।" ने अगले सोमवार तक महादेव जी नी करे तो पछे मंगलवार के दिन कट जाओ आप ही। हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार। पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार। मंगलवार के दिन हनुमान जी के पास चले जाएंगे कि हे बालाजी महाराज, 36 तरह की बीमारियां लागी री ना, बीमारियां ते दूर करो। माने हुण्यो नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। हनुमान जी महाराज, आप हमें निजात दिलाओ बीमारियां ती। घर में काम नी वे रो, घर में घणे कलेश वे, यो ने ऊ ने फलाणो ने ढीमको ने दुनिया भर की समस्या हनुमान जी के वहाँ। हनुमान जी के की तो पहला ही दो देवता तो पूजे है, माता जी पे जया है, भोलेनाथ पे जया है। देखा वी करे तो ठीक है, नी तो बाद में मूं देखूंगा। नी हारे आयो अगले मंगलवार तक तो पछे फेर मोदक का लड्डू लीधा, दुर्वा लीधी, दरोबड़ी लेगा, गोर लेगा, थोड़ो सो न कट जागा। ओम गं गणपति नमो नमः, सिद्ध विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बप्पा मोरया। गं गणपतये नमो नमः, सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बप्पा मोरया। बुधवार को गणपति जी की शरण में चले जाएंगे। हे गणपति महाराज, अणा ती कणती काम नी वीरो, अणा देवता ती आप करो। गणपति जी के मारा माता जी पे जाया, पिताजी पे जाया, दादा पे जईने आई गया। ने पछे कीरा के आप करो तो पेला वणा तीन ने निपटवा तो वेगा ठीक, नी पछे आप यहाँ जा क्या जाएगा। अगले बुधवार तक नी कीदो तो घर में मुट्ठी उट्ठी उवारेगा, मुट्ठी उवारेगा। बढ़िया ने के महाराज, चाहे मेरे डिगा वाला महाराज हऊ जाणे ही गुरुजी, वां चाला आपी तो। हैं, वां नी तो के मंचोर के मेरे भी हऊ जाणे, वां चाला आपी तो। गुरुजी के वां, गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। गुरुदेव दया करके जय हो। मुझको अपना लेना। मैं शरण पड़ा तेरी, चरणों में जगा देना। मैं शरण पड़ा तेरी, मुझको अपना लेना। वणा के वां, बाबूजी, माके काम नी वीरो, नानो मारी नी हुणे, लाड़ी मारी चालवा नी दे घर में। देखो आप, हा, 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 कई समस्या बतावेगा, देखो, हैं? दुख घणो आई रो है, हाथ पग घणा दुखे, माथो घणो दुखे, बाबूजी, देखो नी कई वई रो घर में, हैं? बाबूजी कही देगा कि यो नी, यो नी, यो नी, यो नी, दुनिया भर की समस्या का निदान वती देगा, उपाय ने फेर नी करो तो कई के, अरे के महाराज जाणे कई, मैं गया था, कई नी जाणे भी, हैं? फेर नी वेगा तो शुक्रवार के दन फेर शीतला माता, वो भी समझ में नी आयो, काम तो बचे ही। शनिवार के दन शनि महाराज तो न्याय का देवता है। नीलांजनम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम। छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनिश्चरम। तम नमामि शनिश्चरम। तम नमामि शनिश्चरम। शनिवार को शनि महाराज के मंदिर में के, "हे शनि महाराज, आप कलयुग में न्याय के देवता कहलाते हो, माको भी न्याय कर दो।" वी के के का पेला ही छे देवता ने पूजी ना है, वणा ने तो काम करवा दो। वी करे तो ठीक, नी तो पाछा आपी हाँ जा। अइतर करता करता सभी देवी देवता ने पूज्या वे ने पछे कई के देवता तो कोई हुणे ज कोनी। देखो आप, कई के देवता तो कोई हुणे ज कोनी। का? अच्छा, मने बताओ, देवता नी हुणे तो आपने एक जणा पे आप कदी पैसा उधार मांगो ने एक दान लेवा जाओ तो कई दई दे कई वो? दे कई बताओ? कई मालूम आपके यहाँ दई देता वे तो, हैं? दूसरे आड़ी तो नी दे बाबूजी, है नी? एक दान नी दे कोई, दो तीन दान जाणो पड़े। ने भगवान के मंदिर में आप एक दान चलिया जाओ, ने कही दो के, "हे भगवान, माने यो दई दे।" तो अच्छा बताओ, आपके यहाँ कोई मांगवा आवे तो कई आप एक दान में उन्हें दई दो कई? मंदिर का भगवान वाते मान लो अबार कोई लेवा ने आई जा कि मंदिर यो काम कर रहा, आप दई दो, तो दई दो कई एक दान में बताओ? तो कई भगवान अतरा पागल है, थाने एक दान में दई देगा? हैं? बताओ आप। हैं? नी देता है वो। और आप डॉक्टर कने जाओ, आप डॉक्टर पे जाओ ना, डॉक्टर साहब थी कहो, "डॉक्टर साहब, या बीमारी है, दवाई लिखी दो।" अगर डॉक्टर दवाई लिखी दे, तो लिख्या के बाद में यदि आप डॉक्टर पे थी दवाई लाओ न दवाई खाओ, तो परहेज राखना पड़े कि नी राखना पड़े, बताओ? हैं? आप ही परहेज नी राखा न गोरी खाई ला न ऊपर थी खाटी चा पी ला न टमाटर खाई रहा बाबूजी न अचारी खाई रहा न दुनिया भर की चीजा खाई रहा न फेर कई के, "हे, डॉक्टर हऊ कोनी का?" इलाज काम नी करे उनको। अच्छा, उनको इलाज तो काम करे, पर आपने गोरियां खाई तो परहेज राख्यो नी राख्यो। परहेज राखता तो डॉक्टर भी असर करतो, वी दवायां भी असर करती, ने और आड़ी जावा की जरूरत नी पड़ती। कथा कहती है, देवी देवता आपणे कम कोनी, 33 कोटि देवी देवता है, सबने पूजो, पर इष्ट एक रखो और एक का बलवान रखो। अगर एक का इष्ट आपका मजबूत हो जा, तो दुनिया के आपके सारे काम हो जाएंगे। भरोसा भोलेनाथ पे, भोलेनाथ पे रखो, महादेव जी पे, महादेव जी, बजरंग बली पे, बजरंग बली का रखो, सांवरा सेठ पे, सांवरा सेठ पे रखो। आज भरोसा केवल, आज केवल नरसिंह मेहता को भरोसा था किस पर? उस सांवरिया सेठ पर। वरने क्योंकि मारा दूसरा थी कई काम कोनी, केवल कौन मेरे साथ है तो कौन है? ये चार भुजानाथ है, ये सांवरिया सेठ है। केवल उनके भरोसे पत्रिका ली नरसिंह मेहता ने रख दी और कहा, हो सगारा कागज आया छे जी सावल श्याम, सगारा कागज आया छे जी सावल श्याम। सगारा कागज आया है जी सावल श्याम। हमारा कागज आया है जी सांवल सा। ए सगा रा कागज आया है जी सांवल सा। ओ मेहता नरसी ने तो कोई नहीं जाने। मेहता नरसी जी ने कोई नहीं जाने। मेहता नरसी ने तो कोई नहीं जाने। मेहता नरसी जी ने कोई नहीं जाने। थाने जगत जाने सांवरिया हो। ए थाने जगत जाने सांवरिया। सगा रा कागज आया है जी सांवलिया। ए सगा रा कागज आया है जी सांवरिया। जय हो। मेहता नरसी रे दो हथड़ी जन्मी। मेहता नरसी रे दो हथड़ी जन्मी। मेहता नरसी के तो बेटी जन्मी। मेहता नरसी जी के बेटी जन्मी। नगर अंजार विवाह, नगर अंजार विवाह। सगा रा कागज आया छे जी सांवल सा। सगा रा कागज आया है जी सांवल सा। देखो, मेहता नरसी को केवल उस सांवरिया सेठ पर भरोसा था, उस चार भुजा नाथ पे भरोसा था कि जाके, "हे सांवरिया सेठ, हे द्वारिका का नाथ, या पत्रिका आई है, या आपके भरोसे।" क्यों? ऊपर लिखा था, "श्री सांवरिया सेठाय नमः, श्री द्वारिका नाथाय नमः।" तो कई क्यो नरसी मेहता ने, और ऊपर जण को नाम ऊ तो मायरो भरे। ऊपर जण को नाम वो तो मायरो भरे। और नीचे जेरो नाम ऊ तो देखिया करे। और नीचे जिको नाम वो तो देखिया करे। भगवान ने देखा कि मेरा भगत वो नरसी मेहता मुझे पुकार रहा है। भगवान ने क्या करा? मेहता नरसी जी री करुणा सुनी करे। मेहता नरसी जी री करुणा सुनकर। मेहता नरसी जी की करुणा सुन कर। मेहता नरसी जी की करुणा सुनकर। बाणी आका सुनाए, बाणी आका सुनाए। नागरिया कोई सोच करो तो, नागरिया कोई सोच करो तो, हरि भगतन के सहाय, हरि भगतन के सहाय। सगरा रा, सगरा रा, सगरा रा कागज आया छे जी सांवल सा। सगरा रा कागज आया रे जी सांवल सा। हर भगत वत्सल प्रभु सारे सब काज जी। भगत वत्सल प्रभु सारे सब काज। नानी बाई के my राखी ठाकुर जी ने लाज। नानी बाई का my राखी ठाकुर जी ने लाज। हो सीताराम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज, जय जय नारायण हरि हरि। बोलो सांवरिया सेठ की। हाँ। अच्छा, पाछे भी केणो पड़ेगा मने सांवरिया के बाद में, वण के बाद जदी जेवत अपना हाथ उठे। ने मूं कीरो के एड़ी भक्ति महाराज, नरसिंह मेहता करे तो सांवरिया सेठ तो ठीक, पण गाम का लोग भी नी आवे। आप कह रही कि जय बोलतो नी नरसिंह मेहता, सांवरिया सेठ की जय, है नी? तो भगवान नी आता, वही सांवरा सेठ भी नी आता। सांवरा सेठ तो ठीक, पण अड़ोसी पड़ोसी नी आता। अच्छा, जय अतरी धीरे बोलो ने, मान लो कदी अंदाता नी आवे ने घर में बावजी आई जा तो, हैं? बताओ आप। तो कई करो, पछे भी धीरे जाते झांका करो कि अरे मेरे गाम का कोई हुण रवे तो हुण जो माके घर में बावजी आई गया। को के तो नी केवा। वहां तो या इतर गरा फाड़े ही के पूछो मती है। है नी? पण भगवान की जय नी बोला। मान लो भी हमें इजा बावजी ने पछे एकदम कोनी कि जोर थी बोलो, बोलो देवनारायण भगवान की, नाग देवता की। तो वहां तो अतरी जोर थी की आवाज निकले नी कि पूछो मती, गाम का ने कदी जिंदगी में नी हुणी वेगा। अशी आवाज निकले वहां तो। ध्यान राखजो, काले नाग पंचमी भी है, आज जय नी बोलिया तो देख लीजो आपके हिसाब से। आज नरसिंह मेहता ने भगवान के भरोसे छोड़ दिया के भगवान हे सांवरा, सगरा रा कागज आया छे जी सांवल सा। थी जाणो न थाको काम जाणे, मने तो कई ध्यान कोनी है। जतरा भी सूर्या स्वामी था लारे, नरसिंह मेहता केवे के था सबने चालनो पड़ेंगे। अब ज्ञानदास जी ने, मानदास जी ने, सूरदास जी, हैं? कुण कुण हंडे? एक ने नजरे नी आवे, ने जने नजरे आवे वने हुणा कोनी, ने जने हुणा वण का हाथ पग कई काम ही नी करी रिया महाराज। असा, असा, तो वणा के हंडे सूर्या स्वामी है, तानदास जी, मानदास जी, ध्यानदास जी, गोपालदास जी, ऋषिदास जी, असा असा है कि पूछो मती वणा के हंडे महाराज है। असा असा तो रे वणा के हंडे। अब कई हमज में आवे वणा है, हैं? मालूम नी पड़े वणा थी, क्योंकि मायरो लईने चालनो बोले कटे के नगर अंजार में, के नगर अंजार में कुण? के अपनी नानी बाई की नानी को मांडो है, हैं? आपे मायरो कण के लईने जावा? अपने छोरी को मांडो वे जदी के भाणेज को मांडो वे जदी, हैं? आप कदी लईने जाओ? नी लईने जाओ आपके यहाँ कहीं? अच्छा, आपके यहाँ या प्रथा नी वेगा, ये दूसरे आड़ी की बात है बाबूजी। हैं? मायरो लईने आपी जावा तो कटे भाणेज के लईने जावा नी, तो कई क्यो नरसिंह मेहता ने के अपने भाणेज को मांडो है। तो ये सूर्या स्वामी के मारा कटे परणाई, माने तो मालूम ही कोनी। बोले के अबे कई करे, अबे तो अणी नानी के नानी वई गी ने वण को मांडो वेवा जई रो, अबे अतरी लेट कई करे है। नरसिंह जी री डीकरी ने नानी बाई नाम, परणाई श्री रंग सुगरा नगर अंजार सुग्राम। कि अंजार नगर में श्री रंग जी के वटे नानी बाई रो ब्याव कीधो। अबे नानी बाई, अबे भाणेज को मांडो है तो नरसिंह मेहता तैयारी तो करे। अब नरसिंह जी ने में देखे ने कणे के, अबे के कणे का, कणे का, का के नरसिंह मेहता की कोई नी हुणे। बताए थो नी परसु, या दुनिया अजब अनोखी देखो रे वाता अणवेती करे। हैं? पैसा वाला के पाड़ो मरे तो बेवा ने जाणो पड़े, ने गरीब के घरे मनक मरे तो कई भी नी करनो पड़े। तो या दुनिया असी छे महाराज, जदी पैसा वाला के वहां रीत वे नी तो दुनिया दौड़ी दौड़ी ने जावे, ने जणी गरीब रे वहां काम वे नी तो कोई नी जावे महाराज। हैं? देखो आप, अपने गाम री स्थिति देखो भले, पैसा वाला के घर को काम चाली रो ने वने रोड पे गिट्टी भी नाखी दी ने रेत भी नाखी दी ने वणका सलिया भी पड़िया नी तो कोई कई नी केगा। ने कणी गरीब के घरे अगर मकान को काम चाली रो वे नी, तो 10 जणा वने की देगा, "ए, या रेत झट तोकी लीजे, यां थी माका ट्रैक्टर निकले, या गिट्टी झट तोकी लीजे, माकी गाड़ियां निकले, गाड़ियां आड़ी से।" हैं? देखो, आपके अन्य में तो ऐसा नी वेगा, या तो दूसरे आड़ी की बात है बाबूजी, हैं? है नी? हाँ। यहाँ तो बाबूजी सब समझदार, कणे कई केवा की जरूरत नी पड़े। जय हो। नरसिंह मेहता ने कीधो के मायरो तो ले जाणो पड़सी, पण किण के भरोसे? सांवरा सेठ के भरोसे। ओ थारे हवाले मारी गाड़ी, तू जाणे थारो काम जाणे रे सांवरा। थारे हवाले मारी गाड़ी, तू जाणे थारो। छोड़ दिया उस सांवलिया सेठ पे कि हे सांवरा सेठ, तू जाणे ने थारो काम जाणे, मने कई याद कोनी। वाणी सुन परसन भयो ने मन में धीरज धार, नानी बाई को मायरो भरसी सृजनहार। मूं का लूट लूं अतरो, भरेगा वो सांवरो सेठ, द्वारिका को नाथ भरेगा, हैं? मारे बेटो ही कोनी, मूं तो वणे मानूं, जो माननो है जन्ने मानूं। भाई वणी ना आगा ने परबारो मायरो भरेगा। ऐसी बात कही और घूमने लगा। हो नानी बाई रे मायरा रो, हो भाया जस ल्यो जी। नरसिंह मेहता गांव में घूमे ने लोगां ने के अपने यहाँ भी धर्म को काम है तो आपी जावां के न जावां, मायरा की केवा तो जाणो पड़े नी। के लो चालो, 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 मायरा में चालनो है, आज मायरो जई रो है, हैं? तो नरसिंह मेहता भी गांव में घूमे ने केवे, अरे नानी बाई के मायरा रो भाया जस ल्यो, मायरे चाला छे बीरा गाड़ी होतो जो, राम जी मायरे चाला रे बीरा गाड़ी जत जो हरी। नरसिंह मेहता जावे, पहला गाड़ी मांगे, ए भैया कंडरे गाड़ी वे तो दई देवो, हैं? मायरो ले जाणो, किणरो? नानी बाई रो मायरो ले जाणो, कोई तो गाड़ी दई दो, पर नी दे लो, कई के? अरे गाड़ी जो होती तो नरसी देता तो खरी। गाड़ी जो होती तो नरसी देता तो खरी। अरे पैड़ावा का टूट गया ने पिछवाड़े पड़ी। राम जी पैड़ावा का टूट गया ने पिछवाड़े पड़ी। हरी। नरसिंह मेहता जावे कटे, पेला गाड़ी मांगवाने जावे। अरे नानी बाई के मायरा रो भाया जस ल्यो, ने मायरे चाला नी बीरा गाड़ी होतो द्यो। हे भाई बंधु, हैं? मारे भाई बहन नी है, पण आप जतरा भी नगर का और बस्ती का हो नी, सब मारा धर्म का भाई हो। आप चालो कटे, आपने चालनो पड़ेगा ना, मायरा में चालो ना, गाड़ी वे तो दो, पण कई केवी, अरे गाड़ी जो होती तो नरसी देता तो खरी, अरे पैड़ावा का टूट गया ने पिछवाड़े पड़ी। पैड़ा टूटी गया उनका तो, पैड़ा भी टूटी गया ने जूड़ो भी टूटी गयो, कई काम की कोनी वा गाड़ी तो पाछे मेल दी वाड़ा में। नरसिंह मेहता जी के कई बात कोनी, गाड़ी होदा होदी करी लाया। पाड़ोसी उठ बोल्या पैड़ा होता तो खरा, और पुठड़ावा का फूट गया ने टूटियोड़ा पड़ा। कि पैड़ा भी दई दा, कई बात नी, पर पैड़ा वे तो दा, नी तो कटे ती दा। ने वना पैड़ा के गाड़ी चाले? नी चाले नी। मोटरसाइकिल भी लाओ तो आगे को पैड़ो फूटी जा तो गाड़ी चाले के? नी चाले, नवो लईन नाखणो पड़े। तो वणी बलगाड़ी में भी पैड़ा नी है, तो कि पैड़ा भी दई दा, कई बात कोनी, पर टूटी गया, क्यां ती लावां? पैड़ा है ही कोनी, वेता तो दई देता, हमारे कई करनो। लेकिन जैसे तैसे इकट्ठा किया नरसी जी ने। ओ विण ने चुण ने नरसी पैड़ा भेला तो किया। कणती गया ने पैड़ा मांग्या ने कणती जूड़ो मांग्यो ने कणती रासो मांग्यो ने धीरे धीरे नरसी जी ने गाड़ी तैयार करी है। नरसी जी ने गाड़ी तैयार करी। अरे गाड़ूली तो मिलगी बेला मांगणा रिया, राम जी गाड़ूली तो मिलगी रे बेला मांगणा रिया। हो विण ने चुण ने नरसी सगरा भेला तो किया। अरे गिण ने चुण ने नरसी सगरा भेला तो कर्या। अरे गाड़ूली तो मिलगी अब बेला मांगण रिया राम जी। बेला मांगण रिया हरी। अरे नानी बाई के मायरा रो भाया जस ल्यो जी। नानी बाई का मायरा रो भाया जस ल्यो। अरे गाड़ोली तो मिलगी रे बीला, बेल्या हो तो द्यो रे राम जी, बेल्या हो तो द्यो। हरे। नरसी जी ने टूटी गाड़ी लाया, हैं? टूटी गाड़ी लाया ने वणके पछे कई कर्या? पैड़ा मांग्या ने पैड़ा लगाया, जूड़ो तैयार कीधो, पण अबे बल चावे, बल क्यां ती लावे? नरसी जी केवे, ए भाया, गाडोली तो मिलगी, पण बेल्या वे तो दियो। अब जावे, एक दूसरा कने जावे ने नरसी जी केवे कि बेल्या दई दो, बलिया दई दो, पण कई के गाम का लोग नी दे, हैं? कई के भी, अरे बेल्या तो होता तो नरसी देता तो खरा, नाथा बाकी खोल दी ने गोर बेखड़ा। हे नरसी, बल्या तो दई देता, पण वी तो बूढ़ा वई गया, वणा की नाथ खोल ली। हैं? गांव में आज भी रिवाज है कि जणी बल की नाथ खुली जा ने मोरो खुली जा नी, वणे छोड़ दे। कारण के बूढ़ो वई जा तो कई काम को नी रहणी वाते वणे छोड़ दे। तो नरसी मेहता थी केवे, सब यूं केवे कई, उठाया बल्या ने, ने क्यो के चालो, थाका तो मरबा का दन नहीं बीरा आज, ने नानी बाई के मायरा रो सार दीजो काज। अबार नी मरनो, पेला मायरो लईन चाला, पछे आया बाद में थाकी इच्छा पड़े जदी मरी जाजो, हैं? कही तो कि अबार मत मरो, जदी आती टाइम पे फेर देखी लांगा, कई बात कोनी, पेला चालो तो सही। कां के कोई इंसान जावा वाते तैयार कोनी, कोई मनक जावा वाते तैयार कोनी नरसी मेहता हंडे। तो क्या किया जाए? फिर धीरे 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 सब भेरा करिया, पूंछड़ा पकड़ नरसी खड़ा तो किया, और टूटा भांगा सींगड़ा सु पकड़ लिया। खड़िया करिया वणा बल्या ने ऊबा करिया ने के चालो अबे चालो, पण बल तो भी टस ती मस नी वे। क्योंकि परमात्मा जब परीक्षा लेता है तो बड़ा दुख देता है, और दुख भी उसको देता है। मैं तो कहता हूं कि ना, हे भगवान, जतरो दुख देणो वे अबार दई लो, ने जदी हाथ पग चालना बंद होई जा, पछे सुख देणो शुरू कर दीजो। हैं? ने दुख दो तो कई बात कोनी, पण झेलवा की शक्ति भी दीजो। हैं? खाली दुख देवा थी काम नी चाली रो। अगर वणे झेलवा की शक्ति नी दोगा, तो दुख कणी काम को? का झेले ऊच, दुख ऊच झेली सके जणने भगवान दे। नी तो पछे जो दुख नी झेले नी, ज्यादा दई दे भगवान, तो फेर वो मालूम क्या मले? कोई पंखा पे मले, हैं? कोई वहाँ स्टेशन के वहाँ पटरियां पे मले, कोई वेती गंगा में बहू, फिर यहाँ थी पड़े ठेठ बंजारी बालाजी को वहाँ मले, हैं? है नी? इसलिए हे परमात्मा, दुख दो, कोई दिक्कत नहीं है, लेकिन उसको झेलने की शक्ति भी आप प्रदान करो। हे मेरे सांवरिया सेठ, दुख दिया, कोई बात नहीं। क्यों? एक पाइप लो ने, एक पाइप में एक आड़ी की शक्कर भरो ने एक आड़ी, हैं, कड़वो जेर भर दो, है नी? तो आप पहला अगर कड़वो खाई लोगा तो बाद में कई आगा? मीठो आगा के नी आगा? और शक्कर आगा के नी आगा? ने मान लो आपने पहला शक्कर खाई ली ने मीठो खाई लो तो बाद में कई आगा? कड़वाहट आगा। तो याद रखना कि जीवन में अगर आपके कड़वाहट हैं तो मेरा ठाकुर कभी ना कभी मिठास जरूर घोलेगा। और जिसने पहले कह दिया कि हे भगवान, मारे तो मीठो ज खाणो, मीठो ज खाणो, मीठो ज खाणो, ने ज्यादा मीठो खाओगा ना, अशी शुगर करेगा नी वो, फिर दौड़ता फरजो नी में। अबे कई वे, कई वे वारो कोनी। भले हमें गुलाब जामुन पड़्या ने, बेसन चक्की पड़ी ने, नुकती पड़ी ने, तरह तरह की 36 तरह की मिठाई मेल दो, कई काम की कोनी हुई है। इसलिए हे परमात्मा, पहले कड़वा जितना भोजन कराना है करवा दे, लेकिन जब मीठे की बारी आए तो हे सांवरिया सेठ, हमें तो गुलाब जामुन ने रसगुल्ला भी लईने मेल दीजे। उस प्रार्थना करो सांवरिया सेठ से। नरसी भगत ने जैसी प्रार्थना करी, जैसी वंदना करी और कहा कि ठाकुर, मैं पहले ऐसा नहीं था। तो कैसा था? हो तूने बदल दी है मेरी, हो हो, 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 हो। हो, तूने बदल दी है मेरी ये रेखा नसीब की। अरे तेरे चलाए चल रही नैया गरीब की। सांवरिया। तेरे चलाए सी चली नैया गरीब की। सांवरिया तेरे चलाए से चले नैया गरीब की। तेरे चलाए से चले नैया गरीब की। जय हो। जिस जिसकी किस्मत अगर खराब हो, उस सांवरिया सेठ से कह देना कि हे सांवरा, मी तो थारे भरोसे हैं। अने दुनिया दी माके कई काम कोनी। या दुनिया है जो असल है, हैं? कसी है दुनिया आपने मालूम है जे? क्योंकि सांवरिया सेठ से कहना कि आज जो हम बने हैं, ये सब तेरी कृपा है, है ना? ने तेरी कृपा नहीं होती तो कुछ भी नहीं बन पाते। मैं तो कुछ नहीं था मालिक, तू कुछ नहीं था मालिक, तूने मुझे बना दिया है। मैं तो तकदीर को तूने मेरी ऐसा सजा दिया है। तकदीर को तूने मेरी ऐसा सजा दिया है। तेरे ही हाथ सौंप दी, तेरे ही हाथ सौंप दी है ये जिंदगी। तेरे चलाए से चले नैया गरीब की। वाह रे सांवरा। तेरे चलाए से चले नैया गरीब की। हे सांवरिया से, तेरे चलाए से चले नैया गरीब की। ओ तेरे चलाए से चले नैया गरीब की। क्योंकि जिस जिसकी पतवार हर बार डूबी तो मेरा सांवरिया सेठ संभालने आया। जिस जिसकी किस्मत बदली मेरे सांवरिया सेठ ने उसको अर्श से फर्श पे पहुंचाया और जिसको फर्श पे था उसको मेरे सांवरिया सेठ ने ऊंचे सिंहासन पर बिठा दिया। किस्मत पलटने वाला मेरा सांवरिया सेठ है। भक्त मेहता की किस्मत पलटी। और एक भक्तन हुई थी बड़ी, जिसका नाम था मीराबाई, उसकी भी किस्मत मेरे सांवरिया सरकार ने पलटी। यहाँ तक तो ठीक सूरदास की, पर रसखान की किस्मत तक पलट दी थी मेरे सांवरिया सेठ ने। रसखान था एक, हुण्यो वेगा आपने पहला, हैं? जब बाल गोपाल भगवान लड्डू गोपाल जी नजरे आया नी वणा के, लड्डू गोपाल जी जदी नजरे आया नी, नंगा पैर दौड़ता तका, ऐसी छवि। रसखान एक दिन नींद में सोए तो उनको नजर आया कि एक छोटा सा बालक है और नंगे पैर दौड़ रहा है, पाँव में चप्पल नहीं है, हाथ में चप्पल लीने रसखान जी चाली पड़िया। कटे? वृंदावन। के कटे रे? बोले के वृंदावन रे, गोकुल में रे, जाओ। हाथ में चप्पल ली और रसखान ढूंढ रहे हैं उनको, बता दो कहाँ मिलेंगे श्याम। हाथ में लेकर चप्पल तो ये पूछ रहे रसखान, बता दो कहाँ मिलेगा श्याम, बता दो कहाँ मिलेगा श्याम। क्योंकि वो भाव थे और भाव होना चाहिए। भाव नी वे नी तो भगवान नी मले। आपके भाव नहीं है तो आपकी भावना बेकार है, और जिसकी भावना बेकार है उसका इस दुनिया में कोई महत्व नहीं है। अच्छा, भाव को मतलब आपने मालूम, कई तरह मालूम पड़े कि भाव को मतलब कि भाव कई वे, हैं? जदि आप मान लो आपके खूब घर में अबार लसण भरी, लसण का भाव भी हो जाए, भाव जब है नी, लसण आपके घर में खूब भरी, अता भरी, ने आप मंडी में लई गया, लई गया जदे तो खूब भाव था, है नी? लई गया जदे तो हुण्यो कि खूब भाव है, 13,000 ने 15,000 तक जई री भाव जी। ने मान लो मंडी में गया ने रातों रात भाव उतरी जा, ने ट्राली आपकी भरी थकी है, तो बताओ आप वेचोगा कि लई ने आओगा? हैं? कई करोगा? लाओगा मंडी थी वापस ट्राली के वहां खाली करी ने जाओगा? लई ने जाओगा नी, का कि भाव कोनी। अच्छा, होचो आपकी वा लसण है जो कई काम की कोनी, वणको भाव कोनी, वणे लई ने आप आई जाओ, तो आपका अगर भाव नी होएगा तो भगवान तो पागल ही नी आई जाएगा। हैं? आप भाव नी हो तो वा हड़ी लसण नी वेचो आप, तो वना भाव के भगवान क्यां थी आई जाएगा? वहां भी भाव होना जरूरी है। भाव, बिना भाव के भगवान नी मिले। चार शब्द हैं भ से, भ से भाव, भक्ति, भगवान और भागवत। चार अक्षर हैं। भक्ति कब होगी? जब आपके अंदर भाव होगा तो भक्ति होगी, भक्ति होगी तो भागवत आएगी, ने भागवत आएगी और भागवत का रस पान कर लोगे तो भगवान मिल जाएंगे, और जब भगवान मिल गए तो इस भव से तर जाओगे। ये परमात्मा के नाम में शक्ति होती है। देखो आप, के नी हनुमान जी महाराज कही, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। जदि होचो हनुमान जी को नाम लो तो भूत प्रेत चल्या जा, तो कई भगवान का नाम लोगा तो भगवान नी आगा? आगा के नी आगा? तो आपे नी ला। लेकिन भक्त नरसिंह मेहता ने करी, एड़ी भक्ति करी महाराज, एड़ी भक्ति करी कि भगवान सांवरा सेठ ने बुलाई लीधा। ने अपना ती अशी भक्ति नी वे, अशी भक्ति आपी करला नी तो घर का की दे, "हे, हे, देखो बापड़ा बड़ा भगत बणी रहा है।" दो दिन मंदिर है भगवान का भजन करवा चल्या जाओ तो कही दे लोग कही, हैं, देखो तो अणा के हरीका तो यहाँ गांव में भगत ही कोनी, हैं, आदमी आई जा तो के भगत कोनी, ने माता बेना आई जा तो कही के, "देखो बापड़ी बड़ी भक्तन बन रही, बड़ी मीराबाई बन रही है, देखो।" हैं। क्योंकि ये दुनिया है, दुनिया, इस जंजाल में मत पड़ना, इस माया के प्रपंच में मत पड़ना। क्यों कि हमारा शास्त्र कहता है, आप कहो कि बाबूजी ज्यादा ज भजन करा ने मंदिर जावा तो काम कुण करे? हैं? तो कर्म भी करना जरूरी है और धर्म भी करना जरूरी है। क्यों? धर्म करोगे तो ये संसार चलेगा, ने कर्म करोगे तो परिवार चलेगा। पर दोनों समय समय से हो तो अच्छे लगते हैं ना। हैं? रोज तो आपी भजन करी नी रहा, रोज तो कथा हुणी नी रहा। काम तो हमें रोज करना है, लेकिन तीन दिन इस समय में, दने तो आप काम करी ज रहा, राते तो नी कही रहा नी, राते तो घर का यूं की रहा था काम पे जाओ, हैं? कि महाराज यहाँ कथा में आओगा नवाड़ देगा, नी? क्योंकि धर्म करो, पर आप कर रहे हो ना, तो रात में धर्म करो ने दिन में कर रहे हो, आपका कर्म करो, कोई रोकने वाला नहीं है। कर्म करोगे तो परिवार चलेगा और धर्म करोगे तो संसार चलेगा। जिस दिन धर्म बंद हो जाएगा, जिस दिन धर्म की ध्वजा लहरानी बंद हो जाएगी, तब मेरे परमात्मा स्वयं अवतार लेकर के इस पृथ्वी का उद्धार करने के लिए। धर्म भी जरूरी है ने कर्म भी। बल भी उठी गया, बल भी तैयार वई गया। अब टूटा भांगा सिंगड़ा सो पकड़ लिया और पूछड़ा पकड़ बल्या खड़ा तो किया। बेलिया रा बुखड़ा माही डाड़ नाही दंत। नरसी जी फिरे छे अब भाया के द्वार। कई बात है, अबे जावे। पेला तो कई कर्यो, गाड़ी तैयार करी, बल लाया बाबूजी, बल तैयार कीधा। ने अबे कई के नरसी जी, मारे चालण ने बीरा थे हो जाओ तैयार जी, मायर चालण ने बीरा थे। तम हो जाओ तैयार। मारा तो घर माए नरसी घणो ही छे काम राम जी। घणो ही छे काम हरी। नरसी जी मेहता तैयार करे के मायरे चालनो है, चालो। तो लोग कई के नी आवागा, का घर में घणो काम है। फिर नरसी जी, सूर्या स्वामी ले जा थारे भज राम राम जी। सूर्या स्वामी ले जा थारे भज राम राम। अरे माके तो घर में है घणो ही काम राम जी, घणो ही काम हरे। ये नरसी जी केवे के चालो नी बीरा, कई वे गयो। अरे नानी बाई रे मायरा रो भाया जस ल्यो जी। ए नानी बाई रा मायरा रो भाया जस ल्यो। अरे कोई नी चालो तो एक एक कापड़ो तो जो। राम जी कापड़ो तो जो हरी। अरे माकी तो नहीं छे नरसी 1 टका की पूछ जी। माकी तो नरसी छे नरसी 1 टका की पूछ जी। भाया रे भरोसे थे मुंडाई लीधी मूछ। राम जी भाया रे भरोसे तो मुंडाई लीधी मूछ। अरे भगत बछल प्रभु सारे सब काज जी। भगत बछल प्रभु सारे सब काज। अरे नानी बाई का मायरा री ठाकुर जी ने लाज, सीता राम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज, जय जय नारायण हरि हरे। गाड़ी भी मली गई, बल भी मली गया। अबे कई के कि भाया उठो, कई मायरे चालनो पड़ेगा। तो लोग कई के कि नी जावागा नरसी माती, माके तो घणो काम है। के कोई नी चालो तो एक एक कापड़ो तो द्यो। नटी गया वे कई, माक पे तो 1 टका की पूछ कोनी, कई कोनी। ने जदी थार पे नी तो पत्रिका लीधी, पत्रिका लेणी नी थी तने। जबरदस्ती भाई के भरोसे ये मूछ मुंडी की। हैं? क्यों ली पत्रिका? जब अपनी ताकत नहीं, अपनी हैसियत नहीं है, तो मना कर देता, कोकलिया जी महाराज वापस लई जाओ। हैं? लई जाओ वापस, श्रीरंग जी ने कही दीजो कि मारती मायरो लेवा नी आवागा, मारती मायरो लईने नी आवागा, मना कर दियो। मना कर दिया कि नी ले जा सकूं मैं। तो क्या करें कि एक काम कर, थारा हंडे सूर्या स्वामी ने ले जा, जो थारा हंडे कम ती कम राम राम तो भजेगा। नरसिंह मेहता ने क्यो कि या भी अच्छी बात है, भगवान का नाम तो लांगा, अणा ने ले जाऊंगा तो अणकी ने वणकी ने सबकी झेलनी पड़ेगा। तो कई करा, भगत वत्सल प्रभु सारे सब काज जी, ने नानी बाई के मायरा की ठाकुर जी ने लाज। कि मैं जिसके भरोसे आया हूं ना, वो मेरा काम करेगा। आपणे तो कई नी करनो। सुन नरसी चुपचाप है और सुमिरे जगन्नाथ। सावल देसी कापड़ा ने मारो गिरधर चाले साथ। कोई नी आवे तो कई बात कोनी। सुन नरसी चुपचाप है, चुपचाप वई गया, सब ती बंद कर दिया, नी मांगना किसी से भी। क्यों? कि दुनिया वाला नी देगा। आज मालूम पड़ी कि भक्त नरसिंह मेहता ने तो क्या किया? सुन नरसी चुपचाप है ने सुमिरे जगन्नाथ। हे सांवरा सेठ, अणा सब ती मारे कई लेणो देणो कोनी, मूं आपके भरोसे निकली रहूं ने आपने आणो पड़ेगा। सुन नरसी चुपचाप है ने सुमिरे जगन्नाथ, मारो सांवल देसी कापड़ा ने गिरधर चाले साथ। कोई नी आगा तो कई बात कोनी, मारो सांवरियो सेठ मारो मायरो भरवा ने आगा, नी आवे तो कई बात कोनी, गिरधर हंडे आगा। साथ हमारे सिर धणी ने परमेश्वर परिवार, साधु मायरो बाप है ने सूर्या मारे लाल। किसी से कोई मतलब नहीं है रे सांवरा। अबे तू खाली मारे हंडे ही जाजे। कहा गया है कि साधु माँ बाप हंडे है, ने सूर्या भाईबंद वणी ने मारे हंडे चाली रहा है। कई बात कोनी, अबे तो मायरो भरी जागा। कई लेणो देणो कोनी कंती। इष्ट भरोसे आती ही दृढ़ ने कामिनी कलंक, सुण सारण प्रभु आसरे, ने नरसी सदा निशंक। हैं? आपसे भी एक बात कहूँ, दुनिया में कोई नी हुणे तो आपको इष्ट अगर एक प्रबल वे नी, आप एक भगवान ने मानो तो याद रखजो, आपको भगवान आपकी बात खाली नी जावा देगा। भोलेनाथ पे भरोसा है तो नी भोलेनाथ को कह देना, आसरा इस जहां का मिले ना मिले, मुझको तेरा सहारा सदा चाहिए। हे भोलेनाथ, इस दुनिया से कोई मतलब नहीं है। आसरा इस जहां का मिले ना मिले, ये नहीं देगा कोई तो कोई मतलब नहीं है। क्यों? एक तेरा सहारा सदा चाहिए। बालाजी के भरोसे तो उनसे कह दो, सांवलिया सेठ के भरोसे हो तो उससे कह दो। कणी दुनिया थी कोई मतलब नहीं है। फूल दुनिया में गुलशन खिले ना खिले, एक तेरा महकता गुलाब चाहिए। इस फूल से कोई मतलब नहीं है। ये दुनिया के जितने लोग हैं, हमसे दूर चले जाए, हे सांवरिया सेठ, कोई दिक्कत नहीं, पण आप दूरा मत वीजो। ये दुनिया के पति अगर दूर हो जाए तो चलेगा, लेकिन उस जगत पति को दूर मत करना। जिस दिन वो तुम्हारे पास आ गया, तुम्हारे सारे काम बिगड़े हुए भी वो बना देगा। जिस प्रकार से भक्त नरसी मेहता का मायरा 56 करोड़ का भरा, वैसे के वो सांवरो सेठ के ने के 56 दन में थाको भी काम कर देगा। बस एक विश्वास, एक आस तुम्हारी है, विश्वास तुम्हारा है, अब तेरे सिवा सांवरा कहो कौन हमारा है। हे सांवरिया सेठ, केवल एक तेरा आसरा है, तेरे भरोसे ये गाड़ी मैं ले जा रहा हूँ। इसलिए अपने इष्ट का ध्यान किया और नाचने लगे। नरसी की नारी कहे और सखियन को समझाए, स्वामी जी समझे नहीं, यो मोड़्यो है बुरी बला। है नी? मान लो मालूम पड़ी के यहाँ कथा थी, ने कोई किदे के अणी बात ने गुप्त राखणी है, तो मूं किरो के 8 दन बाद आप हरनिया में तो ठीक है, एरे मेरे गामड़ा में भी घूमिया जो मालूम पड़ी जागा कि वहाँ कथा थी। हैं? नहीं, घर का नी केगा तो कई बात कोनी। पण ये जतरी भी जगदम्बा बैठी नी, एक के भी नी टके। सही कही रो, देख लीजिए, है नी? आनंद है बड़ा। कई री क्यों तो कई काम को कोनी, कतरी हमजाई द्यो, लेकिन नी माने। कई करे नरसी मेहता, गाड़ी मली गई, बल मली गया, सब काम वई गयो, चालवा ने कोई तैयार कोनी, कह दिया न सुन नरसी चुपचाप, ने सुमिरे जगन्नाथ, सांवल देसी कापड़ा ने मारो गिरधर चाले साथ। अबे कई मतलब कोनी, मारो सांवरो सेठ हंडे चालेगा। अबे लई जाना पड़ तो पड़े नी कन्ने भी, तो कई करे मेहता जी, अरे मेहता जी तो मोड़िया ने घेर घेर लावे है, मेहता जी तो मोड़िया ने घेर घेर लावे, एक ने बुलावे मोड़िया दोई चारी आवे है। एक ने बुलावे रे मोड़िया दोई चारी आवे है। अरे चूल्हा पाछे ठंडी रोटी रह नहीं पावे है। चूल्हा पाछे ठंडी रोटी रह नहीं पावे रे। ऊठ तो सवारे नित मांगणिया घर लावे। ऊठ तो सवारे नित मांगणिया घर लावे। नाच नाच भरे पीछू। देखो, ये मोड़िया कसा है, एक ने बुलाया, दो चार आवे, सब नवरा, कई करेगा? क्या चालनो नरसी जी, मायरा में चालो। तो अपने यहाँ भी वे नी, हऊ काम वे तो नहीं है। कोनी, काम करनो पड़ेगा, घर का आवा नी देगा। ने मान लो कोई कही दे के फ्री में गाड़ी जई री, नना सब ने सांवरा जी लई जई रा, काम वे तो छूटी जागा। हैं, काम कर रहा होगा, अधूरो छोड़ देगा। हैं, गाड़ी जई री के फेर यूं अलग थी जाओ तो किरायो तो लागी रो ने। हैं, जई री गाड़ी पिकअप, वो जो बात करो, देखो। अरे नरसिंह जी तो मोड़िया ने घेर घेर लावे है। एक ने बुलावे मोड़िया, दोई चार आवे है। छाछ भर भर पिसो हुंदा कुटे बर्फो। जाए पीटा मोड़िया ने भूखा मरती रो। अबे भी कई करे, मोड़िया आया भी तो ठीक था। गिलासा के गिलासा खाटी चा पी जा। अब नरसिंह जी की घरवारी रोटियां बनावे, रोटियां भी खाई जा खूब, कांके भूखा मरी रहा भी तो बेचारा घणे दिन का नी मिलिया है, हैं? जाए पीटा मोड़िया ने भूखा मरती रो, उठ सवारे मोड़िया ने हापड़वा ने धावे है। उठ सवारे मोड़िया ने सापड़वा ने जावे है। एक दो मोड़िया तो डूब मर जावे। कई बात कोनी, रोज हापड़वा ने जई रहा तो जाओ, पण एकादो डूबी ने कई नी मरी जाए, ये मरी जा तो पाप कटे। उठ सवारे मोड़िया ने सापड़वा ने जावे है। एक दो ही मोड़िया तो डूब क्यों नी जावे है। मूड़ मुड़ावे मोड़िया ने लांबी राखे चोटी जी। मूड़ मुड़ावे मोड़िया ने लांबी राखे चोटी जी। जाए पीटा मोड़िया की गर्दन मोटी मोटी जी। नावे तो धोवे ने मोड़िया लांबा काढ़े टीका जी। नावे धोवे मोड़िया ने लांबा काढ़े टीका जी। जाए पीटा मोड़िया का दर्शन लागे नीका जी। जाए ना का मोड़िया का दर्शन लागे नीका जी। ए, अच्छा, कई काम का ही कोनी है। कसा रोटियां भी खाई जा ने, मतलब कोई कोनी ने रोज हवेरा में हापड़वा ने जावे, तो मूं तो कोई एकादो डूबी नी मर जा बाबूजी, तो काम खत्म वे है। एकादो तो कम पड़ेगा, अतरी रोटियां तो रोज नी बनानी पड़ेगा। सब ऐसी ऐसी बातां करे और बार बार सबने गलत गलत केवे। कई के तो भी नरसिंह मेहता के भगत वत्सल प्रभु सारे सब काज, ने नानी बाई के मायरा के सांवरिया ने लाज। कोई मत आओ, कोई मतलब कोनी। गांव गेर भेली हुई और सकत मिल करें शोर। नरसी निर्धन जान के कुटुंब करत सब रो। निर्धन, निर्धन करने के गरीब ने, जण पे पैसा नी वे। आका गांव का लोग भेरा व्या, गांव सकल भेरी हुई और मिलकर करे है शोर। शोर यानी हाका करे एक दूसरा पे, हैं? कई काम को कोनी है नरसी, जदी नी एण पे तो कां जबरदस्ती करे, जबरदस्ती अणा बल ने परेशान कर रो, ने टूटी गाड़ी लई जाई रो, यो कर रो ने ऊ कर रो, दुनिया भर की बातां एक दूसरा ने उलाहना दे, हैं? अपनी भी अगर कोई बात नी माने तो आप के छाना माना बाकी बताओ। वो की, हालांकि आपके यहाँ तो अशा नी वेगा, यहाँ तो और अड़ी की बात है बाबूजी, अन्या में तो सब समझदार है। ये तो कणे कदी कई के कोनी कि थारी इच्छा पड़े जो कर, माके कई काम है। देखो तो सही, पण नरसिंह मेहता ने कोई इतर नी केवे, कई सब केवे, मना कर्यो, मना कर्योड़ा बाद में भी नी माने मोड़िया तो जाओ। एड़ी एड़ी बातां केवे महाराज के पूछो ही मत। नरसिंह मेहता केवे कि मारे कण से कई काम नी, मारो सांवरियो सेठ ने मारा सूर्या स्वामी खूब है, दूसरा ती कई मतलब कोनी। देखो आप, कई के, और देखो मर्दो नरसी में तो मायरो ले जावे है। अरे देखो मर्दो नरसी में तो मायरो ले जावे रे। अरे भाई बंद नरसी का बोल्या एक अचंबो आवे है। सबके के नरसी में तो मायरो ले जरो, पण भाई बंद कई के, के असी बात हुणा तो एक अचंबो तो माकने आवे। देख लेण ने कछु न सूझे, गेबी गोता खावे रे। गाड़ुली को पेड़ो पड़ गयो, जुआड़ा पड़ जावे रे। या अशी टूटी थकी गाड़ी लईने जई रो ने मान लो राते रात पड़ी गई, ने रात में पड़्यो निकरी ने पड़ी गयो, तो ये सब अगराई चलिया जागा। मान जा नरसी, नी बाल। पट पूड़ी पट पाचन, बैला पड़े दड़ाक, और सांझ पड़ी सुझे नहीं, आखड़ पड़े अड़ाक। हमजावे सब पर नी माने। रस्ता में चाली रहा, फूठड़ली चुग ऊंची मेले, पाछड़िया पड़ जावे रे, और पाछड़िया ने ऊंची धरता, तूंबड़िया पड़ जावे रे। हैं? वणी गाड़ी ने सही करे, कदी पग निकली जा, कदी पैड़ा निकले ने पैड़ा सही करे तो जूड़ो पड़ी जा, ने जूड़ो सही करे तो कदी कई वी जा, कदी कई वी जा, फिर भी नी छोड़े, फिर भी जावे। कुण? कुण जावे? नरसी मेहता नी जावे, ने चालता रे, चालता रे, वा टूटी गाड़ी लई ने तो जावे, पण कई वेवे रस्ता में वा गाड़ी टूटी जा। तो क्या करे महाराज, अबे कणे बुलावे, रात पड़ी गई, हांज पड़ी गई, ने हांज पड़्या नजरे कई नी आवे ने टूटी गई। हैं, गाड़ी टूटी गई, सब नीचे पड़ी गया। जदी सब पड़िया नी, तो वणमेती भगवान ने क्या किया, एक कृष्णा खाती का रूप बनाया। काई का रूप बनाया? कृष्णा खाती का। और कृष्णा खाती का रूप बनाया मेरे सांवरिया सेठ ने। अच्छा, आपको मायरो वई जा तो फिर मारो शुरू करूँ, आपने थोड़ी देर बंद कर दा, कई फर्क नी पड़ी रो। पहला आपको मायरा कर लो, आपकी कथा जो चाल री है, यानी कथा ने पूरी कर लो, वण के बाद में मारी कथा मूं शुरू कर लूँगा, थोड़ी देर मने रेस्ट मिलेगा। हम कथा तो सुनने जाते पर कथा नहीं सुनते महाराज, अपने जीवन की व्यथा एक दूसरे को सुनाने लग जाते हैं। कई मालूम कदी गाम का फिर मल्या नी मल्या तो का, बेरा तो यां ज वेवा मंदिर है, भजन में ने कथा में ने कीर्तन में, काले तो मले ही नी रो। अणी वाते आपी यां आईने ने एक दूसरा ने व्यथा हुणाओ जीवन की, कथा थोड़ी हुणा कई। कई हुणे कथा? वो तो कह रो कथा ने वार्ता, सही बात है। और गाम में आज भी के क्या जे रहा, कथा वार्ता करवा। हाँ, तो कथा तो अलग हुई जा नी, वार्ता शुरू हुई जा नी, वणा की तो वी बंद नी वे बावजी, है नी? और गाँव में सही केवत है वहाँ, कथा ने वार्ता, तो कथा तो बंद है, पण वार्ता चल रही। ने जणे वार्ता कर ली, वणके कथा ती कई लेणो देणो कोनी। ने जणे कथा कर ली, वणके वार्ता ती कई लेणो देणो कोनी। पण अपने दोई काम कराटे, है नी? पर परमात्मा कहते कि एक साथे सब सधे न सब साधे सब जाए। तो जीवन में एक काम करो, कथा हुणवा है तो कथा हुणो, ने के वाता ज करनी है, फिर माइक बंद करो तू। जसो आपने उचित लागे, देखी लीजो आपका हिसाब से, है नी? बोलो सांवरिया। वही गयो उद्धार। धीरे थी बोलजो एकदम। बोलो सांवरिया सेठ की। हाँ, हाँ। अबे लागी रो नी। पेला तो अतरी जोर थी बोले, टेंट सब उड़ी गया था। वणा ने बरसाती पाल में अलग थी बांधना पड़्या पछे। थोड़ी धीरे ज बोल्या करो आप, कारण के अन्य वाला घणी जोर थी बोलो जय भगवान की। भगवान दरपी जा ऊपर वैकुंठ लोक में हाहाकार मची जा, वटे अतरी जोर थी जय बोलो आप। अबे धीरे बोल लो थोड़ी। नरसिंह में, हाँ, किसके भरोसे? मेरे परमात्मा के भरोसे। आज परमात्मा ने रूप बनाया किसका? कृष्णा खाती का रूप बना करके मेरा सांवरिया सेठ आ गया। हाथ में बसोलो लीनो, कांधे पे करोत, आयने करी छे किसने भक्ता सु दंडोत राम जी। आईने करी छे किसने भक्ताजी दंडोत हरी। ओ आय के गाड़ी के हरिजी ने हाथ लगायो जी। अरे आय के गाड़ी में हरिजी ने हाथ लगायो। आय के गाड़ी के हरि ने लगायो छे हाथ जी। अरे आय के गाड़ी में हरिजी ने लगायो छे हाथ। हीरा हंदा पोली चढ़ती, सोना हंदी पात। राम जी सोना हंदी पात हरी। अरे रूपा की पेजणिया जड़दी, रेशम हंदा जंत जी। रूपा की पेजण दी जड़दी, रेशम जंता जंत। कालिया के मुंडा माही, दूधिया सा दंत। राम जी दूधिया सा दंत हरी। अरे गाड़ी तो सुधरता लागी एक घड़ी जी। गाड़ी तो सुधरता लागी एक घड़ी। अरे नरजी जी की गाड़ी देखो रत्ना सूं जड़ी। राम जी रत्ना सूं जड़ी हरी। हाकण लागो सांवलियो ने किया ललकारा जी। हाकण लागो सांवरिया नो किया ललकारा जी। बाजणी सी बेली हो गई, चिकना हो गया नाराज जी। अरे ऐसा भगता ऊपर ठाकुर कियो उपकार जी। अरे ऐसा भगता ऊपर ठाकुर कियो उपकार। छीन में पहुंचाया वाने नगर अंजार। राम जी नगर अंजार। अरे हाली देकर हाके मेहता नरसी का बैल जी। हाली करके हाकर बेटा नरसी रा बैल जी। भगवान वई गया गाड़ी चलावा ने, के गाड़ी तो ठीक कर दूं मेहता, पण पैसा लागे। के कई लागे पैसा में? कही दियो के गाड़ी तो ठीक कर दूंगा, पण पैसा लूंगा, दक्षिणा तो देनी पड़ेगा। भगवान आया, काई को रूप बनायो? खाती को, कृष्णा खाती। भगवान ने नया रूप बनाया कृष्णा खाती का। करवत एक हाथ में, एक हाथ में वसेलो, ने अईने ने जतरा भी सूर्या स्वामी था नी, सबती दंडोत करे, प्रणाम। जदी कृष्ण भगवान आया नी, तो सूर्या स्वामी जणे हुणा ने जणे नजर नी आवे, कई के, "ओ मेहता जी, असो लागे माने के कोई ने कोई मोड़ियो आवे, के कोई ने कोई मोड़ियो आवे।" तो सूरदास जी केवे के नजरे तो कोई नी आई रो, नणा मानदास जी ने भारी हुणाई रो, क्योंकि कान चालू है, एक का कान बंद ने एक का सही है। सूरदास जी कही रहा कि कोई कोई आई रो है, तो मानदास जी के नजरे तो कोई नी आई रो ने कुण आई रो। धीरे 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 जैसे भगवान सामने आने लगे ना, तो कई गिरावी मानदास जी, हाँ, कोई ने कोई तो आयो, मोड़ियो जवान है, कोई तो आयो है। नरसिंह मेहता केवे के थी तो ही बंद वई जाओ अबे। अतरे में गोपाल दास जी के नरसिंह जी, आवा दो नी, कई मालूम कदी आई रोवे तो गाड़ी सही करवा आई रोवेगा। आके प्रणाम किया, के कई वो थी सब पड़ी गया, के गाड़ी खराब। बोले, "मैं तो एक पल में हदार दूंगा।" भगवान के, "एक पल में हदार दूंगा।" नरसिंह जी के रेवा दो। बोले कि नहीं, एक पल में मैं आपकी गाड़ी हदार दूंगा। और भगवान ने कई भी नी कीधो। बोले, "पैसा कोनी मांगते?" नरसिंह मेहता के पैसा नहीं है। बोले, "हदार दूंगा, पर दक्षिणा तो लूंगा नरसिंह।" नरसिंह जी कह रहा कि तू तो रेवा दो भले, मार तो नी हदारनी गाड़ी, पैसा तो ही कोनी, पया वेता तो इतर जाता कि मायरो लेन जाता बड़ा धूमधाम थी, हैं? मांगना नी पड़ता, बलिया कणका ने गाड़ी कणकी ने। पर बोले, "वो दक्षिणा तो सुनो नरसिंह।" बोले, "कई है?" बोले, "दक्षिणा या है कि मूं आप भगवान का भजन हुणाओ तो मूं आपकी गाड़ी सही करूं।" नरसिंह मेहता के या दक्षिणा है तो कोगा जतरी दे दूं आतरी, तो अणकी तो कोई अपने यहाँ कमी नहीं है, पण ये मत मांगजो, बाकी सब ठीक है बाबूजी। ठीक है, भगवान ने कृष्णा खाती का रूप बनाया और जायने हरि जी ने तो लगायो छे हाथ। टूटी गाड़ी थी, और केवल परमात्मा ने हाथ लगाया है। अरे जाए ने हरि जी ने तो लगायो छे हाथ, हीरा हंदी फूली जड़ दी ने सोना हंदी पात। हरी गाड़ी विमान बना दी आज मेरे सांवरिया सेठ ने। आज ऐसी गाड़ी बनाई, इतनी सुंदर गाड़ी है कि पूछो मती। अबे बई गया, अब गाड़ी चाली री है। भगवान कह रहे हैं पीछा से, अरे घणी दूर से दौड़्यो। गाड़ी सही वी गी तो फिर भगवान कह रहा कि मने बिठाई लो नी नरसिंह जी, तो वी कई कही रहा, नी बेवाड़ू का, कि बेवाड़ू पहला ही तो मां गाड़ी ऐसी टूटी तकी ने मूं बेवाड़ लूँ तो पछे जगह तो है ही कोनी। मानदास जी, ध्यानदास जी, सूरदास जी, ज्ञानदास जी, गोपालदास जी, ऋषिदास जी, दुनिया का दास जी तण में बैठा तका है। हैं? चले ही जगह नी, थाने क्या बेवाड़ू वहाँ? तो भगवान कह रहा कि मने आगे बेवाड़ लो। जूड़े ऊपर बेक हाकसूं मैं नारा, थे करजो आराम दाबसूं पग थारा। हैं? कह रहे हैं भगवान, अरे घणी दूर से दौड़्यो थारी गाडोली रे लाल, अरे रे हाँ गाडोली रे लाल। गाड़ी में बिठा ले रे नरसी, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले नरसी, जाणो है नगर अंजार। अरे घणी दूर से दौड़्यो, थारो गाडोली को लाल। अरे रे हाँ, गाडोली के लाल। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। ओ, गाड़ी में बिठा ले रे नरसी, जाणो है नगर अंजार। जय हो। नरसी बोल्यो मारे सागे के करसी। अरे नरसी बोल्यो मारे सागे के करसी। ओ नरसी बोल्यो मारे सागे के करसी। अरे नरसी बोल्यो मारे सागे के करसी। ओढ़न कपड़ा नाही बठेसी आमरसी। उड़ा वेल टूट्योड़ी गाड़ी पैदल जावे हाल। अरे रे हाँ, पैदल जावे हाल। ओ गाड़ी में बिठा ले रे नरसी, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे नरसी, जाणो है नगर अंजार। जय हो। और भगवान कह रहे, क्यों ले जा रहा है? तो क्या कह रहे हैं? अरे नानी बाई को भात देखवा चालू गो। अरे नानी बाई को हाथ देखवा चालू। मैंने सुना है नरसिंह के जूनागढ़ से कोई नरसिंह मेहता नानी बाई को भात भरवाने अंजार नगर जई रा है। अरे नानी बाई को भात देखवा चालू गो। नानी बाई को हाथ देखवा चालू गो। पूण पावलो थाली में भी घालूंगो। अरे पूण पावलो थाली में भी घालूंगो। कई किरा के नरसिंह जी, नानी बाई को भात यानी मायरो जो लई जई रहा हूँ, वो भी देखूंगा। फिर कई क्यो पाछे? पूण पावलो थाली में भी घालूंगो। अरे पूण पावलो थाली में भी घालूंगो। जैसे ये सुना कि पूण पावलो यानी थोड़ा घणा पैसा मूं भी मेल दूं मारे आड़ी थी, तो सूरदास जी ने मानदास जी कही के, "ओ नरसिंह जी, नरसिंह जी रुको, बेवाड़ो ने झट बेवाड़ो, अपना पे पैसा कोनी, बाकी काम सब आप ही कर लांगा, जब पैसा देवा की बारी आगा नी, वहाँ आने आगे कर दांगा।" आहा, बड़ा सुंदर दृश्य आज परमात्मा कह रहे के वाह, देखो, बड़ा सुंदर दृश्य है। कई क्यो? अरे नानी बाई को भात देखवा चालूगो। अरे नानी बाई को भात देखवा चालूगो। अरे पूण पावलो थाली में भी घालूंगो। अरे पूण पावलो थाली में भी घालूंगो। अरे 2-4 दिन जीमा देखो चोखी जीमणवार। अरे रे हाँ चोखी जीमणवार। गाड़ी में बिठा ले रे नरसी, जाणो है नगर अंजार। ए गाड़ी में बिठा ले रे नरसी, जाणो है नगर अंजार। जय हो। बड़े भाव से। देखो, ज्ञानदास जी केवे गाडुली तोड़े गो। अरे ज्ञानदास जी कहे गाडुली तोड़े गो। अरे ज्ञानदास जी केवे रे गाडुली तोड़े गो। अरे ज्ञानदास जी कहे गाडुली तोड़े गो। गोपाल दास जी केवे रे तोंबड़ा फोड़े गो। अरे गोपाल दास जी केवे रे तोंबड़ा फोड़े गो। अरे गोपाल दास जी केवे रे तोंबड़ा फोड़े गो। गोपाल दास जी केवे तोंबड़ा फोड़े गो। नी बेवाला ने। कदी गाड़ी टूटी गी तो, ने तोंबड़ा फूटी गयो तो कई करांगा? तो फिर भगवान कही रहा है कई, अरे बड़ी भीड़ में टूटे रे मारे एक तारा रो तार, अरे रे हाँ एक तारा रो तार। गाड़ी में बिठा ले रे नरसी, जाणो रे नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे नरसी, जाणो रे नगर अंजार। जय हो। और भगवान ने कई करियो मालूम? पछे कोई के माको तार टूटी जा, गाड़ी टूटी जा, तो भगवान ने कई करियो? अरे झोले में सु काढ़ बचेलो और पाती। अरे झोले में सु काढ़ बचेलो और पाती। झोले में सु काढ़ बचेलो और पाती। अरे कृष्णो मारो नाम जात को मैं खाती। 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 अरे घड़ी दोय में संता थारी गाड़ी देव सुधार। अरे हाँ गाड़ी देव सुधार। गाड़ी में बिठा ले रे नरसी, जाणो है नगर का। गाड़ी में बिठा ले रे नरसी, जाणो है नगर का। जय हो। और सांवरिया सेठ ने क्या किया, देखो आप। पहले कह दिया, मैं जात का कृष्णा हूँ नाम कृष्णो है मारो, जात को खाती हूँ। सूरदास जी ने मानदास जी ने होचो, गाड़ी अबार टूटी गई थी तो सही कर दी ने, मान लो यो हंडे नी आयो ने रास्ता में फिर गाड़ी खराब होई गई तो कुण सही करेगा? गोपाल दास जी कही रहा बेवाड़ लो। तो ऋषिदास जी विचार करी ने के कई करा बेवाड़ी ने। बोले, बेवाड़ लो, बेवाड़ लो, आगे गाड़ी खराब होई गई। बोले, क्या वेगा, जगह तो है ही कोनी, कटे बेवाड़ा आणा ने। तो भगवान ने क्यो कि आगे जूड़ो तो खाली पड़ियो नी, जूड़ा पे बैठ जाऊं। अरे जोड़े ऊपर बैठ हाथ सु मेनारा। जोड़े ऊपर बैठ हाथ सु मेनारा। अरे जोड़े ऊपर बैठ हाथ सु मेनारा। अरे जोड़े पर बैठ हाथ सु मेनारा। थे करजो आराम दाब सु पग थारा। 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 और घड़ी चार के कालो भगता थाने नगर अंजार। अरे रे हाँ थाने नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे नरसी जानो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले नरसी जानो है नगर अंजार। जय हो। बोलिए सांवरिया सेठ की। जय हो। और सांवरिया सेठ, मेरे भगवान ने, अरे टूट्योड़ी गाड़ी भी आज विमान बनी। अरे टूटोड़ी गाड़ी भी आज विमान बनी। अरे गाड़ी टूटी थी पर मेरे सांवरिया सेठ ने सही नहीं करा, केवल उसको हाथ लगाया और हाथ लगते ही वह टूटी गाड़ी भी विमान की तरह उड़वा लगी। बोल सांवरिया सेठ की जय हो। अरे टूटोड़ी गाड़ी भी आज विमान बनी। अरे टूटोड़ी गाड़ी भी आज विमान बनी। भजन सुनावे नरसी सुने श्याम धणी। अरे भजन सुनावे नरसी सुने श्याम धणी। भजन सुनावे नरसी सुने खुद श्याम धणी। अरे भजन सुनावे नरसी ने खुद श्याम धणी। तड़के माई घाल्यो देखो सबने नगर अंजार। अरे रे हाँ सबने नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे नरसी जानो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे नरसी जानो है नगर अंजार। हरि बोल। सूरज केरी उगणी ने पहुंचा नगरी अंजार। हाट बाट सगरा खुल्या, खुल्या सकले बाजार। परमात्मा ने गाड़ी को ऐसा चलाया, ऐसा चलाया कि जहाँ दो तीन दन जावा में लागता नी, मारा सांवरा सेठ ने हवेर में सूरज निकरे वणती पहला तो सबने अंजार नगर में लेता गया। बोलो सांवरिया सेठ की। हैं? आज परमात्मा ने ऐसी कृपा करी भक्त नरसी मेहता पे। देखो आप कि सूरज केरी उगणी ने पहुंचा नगरी अंजार, हाट बाट सगरा खुल्या ने खुल्या सकरे बाजार। जोशी दौड़्यो कोकल्यो गयो सगारी गेह, ब्याही आया गोर बेन मने बधाई तो देह। आहा, देखो बड़े भाव से कुण गया? कोकलिया जी महाराज। कण के हंडे आया वी? नरसी मेहता के हंडे आया ना, जैसे ही वहां गोयरे उतरिया ने दौड़ता थका कटे गया? हैं? श्री रंग जी के मेरे गया। ने जईने कई की रा, ब्याई आया गोर बे मने बधाई तो देह। अबे पूछे, कई पूछे? श्री रंगनाथ जी पूछे के कोकलिया जी महाराज मायरो लाया? बोलो कि हाँ लाया। और असो मायरो लाया, असो मायरो लाया, थाने बाप जमारा में देख्यो वेगा। के कई बात करे? के हाँ, के फेर तो ले ही पैसा, काढ़ी काढ़ी ने दिया। के बता तो सही कई कई लाया? के पेला पैसा दो फेर बताऊं। बोले, मायरो तो सही में लाया? के हाँ, मूं कई रो नी लाया, पण असो लाया जो कदी थाके बाप जमारा में नी दिख्यो वेगा थाके मायरो। असो मायरो लईने आया नरसी मेहता। के अच्छा, हाँ, बधाई दी, पैसा दिया, अबे बता कई कई लाया? के कई कई लाया? सूर्या स्वामी हंडे लाया ने तुम्बा तुम्बी भरी ने लाया। ओ बाबा। के और कई लाया? के और कई लावे, और कई वे तो लावे, नी तो कई लावे। हैं? तुम्बा तुम्बी ये चावे जतरा लईने आओ। देखो आप, अतरा तुम्बा तुम्बी है ने हगराई सूर्या स्वामी हंडे, एक भी ढंग को जणो नी है। श्री रंग जी पूछत भाई, कहो सगा री बात, कुण कुण लाया मायरो ने कुण कुण आया साथ। कोई नी आया, सूर्या स्वामी हंडे लाया ने तुम्बा तुम्बी लईने आया है वे तो। श्री रंग जी को तो दिमाग खराब। श्री रंग जी को दिमाग खराब व्यो जैसी जोशी बोल्यो कोकल्यो, मायरे की बात, थाने माला तुम्बड़ा ने सूर्या स्वामी साथ। विषमयी वाणी कोकले कही सभा में जाय, सुख सारण चक्रत भये सुनकर श्री रंग राय। आज अशी कृपा करी भगवान ने के नरसिंह जी की बात हुणनी थी ने मारो सांवरियो सेठ। देखो आप, कहते हैं ना, परमात्मा कहीं ना कहीं किसी ना किसी रूप में आ जाता है। आज सांवरिया सेठ ने जब नरसिंह मेहता पे विघ्न आया तो कृष्णा खाती का रूप बना करके गाड़ी सुधारने आधी रात में आ गया। देखो आप, आधी रात में कृष्णा खाती को रूप बनाई ने मारो सांवरियो सेठ आई गयो और भगवान नरसिंह की गाड़ी चलाई दीदी। 52 बार दर्शन दिया था नरसिंह मेहता ने भगवान ने। कतरी बार? 52 बार। एक तो मशाल लईने गया जदी, और दूसरो आज देखो गाड़ी सुधारनी थी तो मारो सांवरो कृष्णा खाती का रूप में आई गयो। और नगर अंजार में गया। श्री रंग जी ने जब ये बात सुनी तो क्या किया जाए? कनक थाल कर में लियो, अक्षत दीप सहित, और दुगंध कलश नीतो दुरभ कुमकुम गंध सुलेख। बोले, कई करां अणा ने अबे रोकणा तो पड़ेगा, तो क्या रोकां? तो नरसिंह मेहता जी ने मालूम कटे रोक्या, गाम के बारने एक टूट्यो घर थो, ने वां हुकलो भर्यो थो, ने गायां भैंसा बंधती थी, अशी जगह लई जईने ने रोक्या नरसिंह जी मेहता ने। जां हांज पड़े ने मच्छर खावा लागी जा, हैं? वी चीचड़ा खावा लागी जा। असी जगह जाईने तो नरसिंह निर्धन जान के डेरा दिया कुठोड़, और चीचड़ माकड़ अति घणा जावे खावे तोड़। अच्छा, के मच्छर खाई रहा ने माखा खाई रहा ने असी जगह लई जाईने नाख्या जां कोई मतलब कोनी महाराज। देखो आप, ना जाजम ना गोदड़ा, ना माचा की बाण, सुरथण दास सिया मरे, ना कोई जाण पिछाण। ठंड पड़े बापड़ा, हैं? ठंडा मरे वटे मच्छर अलग खावे, तोड़ी तोड़ी ने, कणती जाण पिछाण कोनी। हैं? देखो आप, असी स्थिति में नरसिंह जी ने मिल्या, कांके वी गरीब था। हैं? वण के बाद हर जस गावे सूरिया ने मृदंग बजावे ताल, इत समाज सखियन मिली श्री रंग जी रे नाम। और आज नरसिंह मेहता को वहां दिया तो मेरे सांवरिया सेठ से, परमात्मा से बार बार प्रार्थना कर रहे हैं। भक्त नरसिंह मेहता ने करुणा करी, सांवरिया सेठ से कह रहे हैं कि कई बात कोनी, कई टेंशन नी लेणी। क्यों? ओ मारो सांवरियो है सेठ, अरे सांवरियो है सेठ, हो मारी राधा जी सेठाणी है, सांवरियो है सेठ। अरे सांवरियो है सेठ, मारी राधा जी सेठाणी है, सांवरियो है सेठ। ओ सांवरियो है सेठ, मारी राधा जी सेठाणी है, या तो सारी दुनियादारी है, सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ। ओ मारी मारी राधा जी सेठाणी है, सांवरियो है सेठ। सांवरिया, ऐसो सजो थारो दयालु आप सो। ओ दरबार सांवरिया, जय हो। ऐसो सजो प्यारो दयालु आपको। हो दरबार सांवरिया, ए सांवरा। ऐसो सजो प्यारो दयालु आपको। ओ दरबार सांवरिया, ऐसो सजो प्यारो दयालु आपको। सेवा में सांवरिया, ए सांवरा। सगळा करा दीजे। जय हो। हुकुम बस आपको। सेवा में सांवरिया, सगळा करा दीजे। हुकुम बस आपको। अरे सेवा में थारी, जय हो। सेवा में थारी, मने आज मिल जाणो है। सेवा में थारी, अरे सेवा में थारी, मने आज मिल जाणो है। कोल निभाणो है। सांवरियो हे से, सांवरियो हे से, ओ मारी मारी राधा जी सेठाणी है। सांवरियो हे से। हरि बोल। राधे। जय हो, हरि बोल। राजाओं के राजा, महारानी की रानी, राजाओं के राजा, महारानी की रानी, सिरमौर मुकुट साज। ओ, राजाओं के राजा, जय हो। महारानी की रानी, सिरमौर मुकुट साजे हो। जोड़ी बड़ी प्यारी, जय हो। दरबार है प्यारा, जोड़ी बड़ी प्यारी, दरबार है प्यारा, राधा के संग साज है हो। हो सोने पल में से, सोने पल में से, सोने पल में सेठाणी है। अरे सोने पल में से, अरे सोने पल में सेठ, सोने पल में सेठाणी है, ये जाने दुनिया सारी है। सांवरियो हे से, सांवरियो हे से, ओ मारी राधा जी सेठाणी है, सांवरियो हे से। दरबार सांवरिया, ऐसो सजो प्यारो, दरबार सांवरिया, ऐसो सजो प्यारो, दयालो आप को। सेवा में सांवरिया, सगळा खड़ा रीजे, हुकुम बस आपको। भगता रो तो काम, भगता रो तो काम, बस एक हाजरी लगाणी है। भगता रो तो काम, भगता रो तो काम, एक हाजरी लगाणी है। या दुनिया सारी जाणी है। दोनों हाथ ऊपर करके। सांवरियो है सेठ, मारी राधा जी सेठाणी है। सांवरियो है सेठ, मारो राधा जी सेठाणी है। या दुनिया सारी जाणी है। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, मारी राधा जी सेठाणी है। सांवरियो है सेठ। हरि बोल। हरि बोल। बोलो सांवरिया सेठ की जय। जय। भक्त नरसिंह मेहता की जय। बालाजी महाराज की जय। आज